जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म जात पात ल बंद करना हे ना, त ओकर एके ठो उपाय हे, एक दूसरे टूरी टूरा मन म भाग जाव आने आने सगा के। अब बता, एक दूसरे सगा म मान ले, मोर सगा म कोई लड़कीच नहीं रही शादी करे बर, त मोला मजबूरी म आने सगा के लड़की ल शादी करे बर लागही। अब मैं आने मजबूरी म शादी करिहाँ, त घर के मन धूमधाम करेच बर लागही, त जात पात निपोर बंद हो जाही। हाँ, त यही चीज ला मैं समझाना चाहत हूँ। जात पात बंद करे के एके ठो उपाय हे, एक दूसरे के सगा समाज के लड़की लड़का मन भाग भुआ के शादी कर ला, अउ दई ददा ल कांदा ल धरा दा। अब एमा कोई आदमी ल लगत होही ना कि मैं गलत चीज ला सिखात हँव के, त तैं कोन सा हमार बहुत बड़े पढ़ंता ज्ञानी आदमी हस, तोर चक्कर में पूरा छत्तीसगढ़ बर्बाद हे जात पात म। अब मैं कहा हँव त तोला गलत लगत होही, त तोर से बड़े अउ कोई नहीं हे। सही कहे हे ना? त मैं सहीच ल कथँव, मैं हर वीडियो में कथँव, मैं जानथँव, मैं सहीच ल गोठियाथँव, ताकि सामने वाला के छाती फाट जाए, दांत हन ऊँ हो जाए, निपरोय नहीं ऊँ हो जाए। मोर एक झन दोस्त हे, ओहा ना भारी जात पात मानथे। ओ हमन कर रही ना त का कथे, मैं तुमन घर म खाना नहीं खावँ कथे, लेकिन पिकनिक जाए रहिबे अउ अपन हड़िया म रांध खवाहा ना त ओ खा दिही, लेकिन घर म खा कहिहा त नहीं खावय। अब मोर जूठा सिगरेट ला पी दिही, मोर जूठा पानी ला पी दिही बाहर म, लेकिन घर अंदर म मोर घर म कदम नहीं रखय। बता, ओकर ले बड़का अउ कुछ नहीं दुनिया म। पता नहीं, अउ कहिबे न, हाँ बे, तैं अतेकन जात पात काबर मानथस बे? मैं इंसाने तो हँव, मोर घर म खाबे त का तोर छुआछूत हो जाथे सफल के, तैं मर जाबे खाबे त? त का कथे, ना हे यार, मोर दई ददा मन जान डारही त फेर मोला घर ला निकाल दिही। मैं कहें, ओकर से अच्छा तैं तोर दई ददा ला निकाल दे न घर ला। 2-4 साल जीही त चाट के चले जाही, त ओसना इंसाने गोठ ला तैं काबर सुनत हस? माँ बाप ओकर जगह म हे। माँ बाप के मतलब होथे अच्छा चीज ला सिखाना, बनाना नहीं सिखाना ना। जात पात ला सिखात हे वो माँ बाप। सोचा, वो माँ बाप के बुद्धि कतका अच्छा बुद्धि होही, जे जात पात छुआछूत हे, ओकर घर मत जाए, ओकर ला मत खाबे, वो मत खाबे। त साला ला दुनिया म तैं जी मत, ओतेकन जात पात जात हे, ऊपर म जी, हवा म, हवा म उड़। मैं हा जात पात ला नहीं मानँव, अउ कोई सामने वाला मोर सामने म मानथे ना, मोर एड़ी के रिस तरवा म चढ़ जाथे। अतना मारते कहूँ लागथे ना इंसान ला कि ओकर भूत भाग जाथे, ओकर बाबू सोटा जातिस। अब मैं हा आने सगा के हँव अउ सामने म दूसर सगा के आदमी हे। मैं एकरा खड़ा होके सांस लेथँव अउ सांस छोड़थँव, यही सांस ओकरो अंदर जाथे अउ ओकर सांस ह मोर अंदर आथे। तब भी जियत हन या मर गेन। लेकिन जब बात आथे खाए पिए के, घर म आना जाना के, बात व्यवहार के, तो आदमी जात पात मानथे। तब बतावा, मैं झन वो आदमी के, वो मानने वाला गधा हे, एक नंबर के जोजवा हे। मैं तो कहत हँव, भारत देश म हवा तुमन अउ जात पात मानत हव, मतलब तुमन सबसे बड़े अनपढ़, गंवार अउ बिन बुद्धि के आदमी हे। तुमन ला जीनाच नहीं चाहिए। तुमन ये भारत ला छोड़ के चल दा, काबर कि भारत म बहुत सारा जात पात के आदमी मन रथे अउ तुमन ला नहीं रहना हे त तुमन चले जावा। भारत तुहर नो हे ना हमर नो हे, ये हमर हे। अउ ये हमर म रहना हे त तुमन ला हमर बन के रहे बर लागही। अउ तुमन जात पात मानही त भाई, मैं तो कहत हँव, जे रस्ता म हम रेंगत हन, ते रस्ता म तैं चल मत। जात पात मानने वाला आदमी मन ला का करना चाहिए बतावा? अंग्रेज मन पहिली चांड़ी ला मुंह भर के हागे ल घोर के भर दे, पिया दे ना, ओसनेच करना चाहिए, सुधर जातिस। त अगर मैं सही चीज ला बोले होहाँ त एक बार ताली बजा दा, अउ गलत चीज ला बोले होहाँ मत बजा। हाँ, त हमला छत्तीसगढ़ म रहना हे, त हर वो छत्तीसगढ़िया तक बात ला पहुँचाना हे कि आप मन जात पात मत माना, छत्तीसगढ़ के हन, सब ला एक साथ भाई बहिनी जैसे रहना हे, जात पात नहीं मानना हे। अउ मानत हस, मतलब तैं सबसे बड़े हस। अउ मैं यह चीज ला तुमन ला बतात हँव कि जात पात मत माना, एकदम मस्त भाई बहन कस रहा। ओकर बावजूद मोर बात ह तुमन ला गलत लगत होही अउ तुमन लगत होही मैं गलत चीज ला सिखात हँव, त सबसे बड़े तो तैं हरस। अब मोर बात ह तोर छाती ल पा दे होही, जात पात मानने वाला हो, त पान दे तोर छाती ल, हम का करबो गा? हम तो एक्सेप्ट करत हन तोला, त तैं हमला काबर एक्सेप्ट नहीं करत हस भाई? हमू तो इंसान हन। चल तो तोर माँ बाप बचपन म तोला मत सिखा के तैं ए जात के अस करके। अउ तैं हमर जात म आके रह या मैं तोर जात म जाके रहिहाँ, मोर घर के मोला मत बताए के तैं दे आदमी अस करके। मैं नॉर्मल तोर घर म घुल मिल जाहाँ। बात आथे कि तैं दे जात के, सो जात के, करके सब भेदभाव करथे। का भेदभाव करथा यार? सब एक साथ रहना हे। छत्तीसगढ़ ला कैसे आगे बढ़ही जब सब एक साथ रही? जात पात मानहा, कांदा ल धरहा।